हागे धारमा का रईते दुलारिया। बारी बारी गई जाना के होई है छै दुलारी के पॉपी के पुराना नागार में। नहीं काने, तोरा कहै छै ने नहीं काने, नहीं चुप ने बेटी, तू नहीं कानो। हम पूछै छियै मरे बाबा से, तू चुप। हम पूछै छियै मरे बाबा से, तू नहीं कानहो? अगर तू कानै छहो तो बड़ी जुलुम के बात छै बेटी, तू नहीं कानहो। मरर जी, तू की कहि देलहो हमरा पुतहु के जे हमर पुतहु एते कानै छै? मरर जी, हमें कुछो न कहलिए तोरा पुतोह के। तोहर पुतोह हुआ नहीं अजमेर काने छै। मरर जी, एहि संसार में एते आदमी छै, पूछो तो ककरो नहीं कुछो कहते तो कोई वही काने लागते बेटा। मरर जी, अइ पोपीपुर नंदग्राम के तोरा मरर बना देलक बाबू, लेकिन तोरा ज्ञान नहीं छो बेटा। हेलो। हाँ, बोलते। मरर जी, हाँ। तोरा ए पोपीपुर नंदग्राम के मरर बना देलक, लेकिन तोरा ज्ञान नहीं छो बेटा। एगे एगे। तो ही बने लिया मरर। एगे। हाँ। ज्ञान सिखबै छी आय। एने सुन ले बेटा, एना जोर जबरदस्ती बात नहीं करो। तो तू एहन बात तू क्या कहली कि तोरा ज्ञान नहीं छो? मरर तोहर जी, मने सबके बोझ खा खा के ई मर मर कर कते दिन तक जिंदा छै, कहै छै ज्ञान बड़का, ई ज्ञान सिखबै वाला। बेटा, हे ने सुनी, जे बेटा के पैदा केली उ बेटा मर गेलो, तू अभी तक जिंदे छी। मरर जी, तू हमरा पुतहु के आई बात कह देलहो। मरर जी, हे हो मरर जी। एगे, से तोहर से तोहर कोन पुतो आकाश में उड़े छौ गे? हे हो मरर जी। हाँ। आई 12 बरस के बीच में हमर पुतहु नहीं जान लगे कि हमर घर वाला कतऽ गेलै ये। बेटा जी, संसार के कोन एहन लाड़ प्यार नहीं छै जे हम अपना पुतहु के नहीं देलियै बाबू। अच्छा, हेने सुन पर की माय, जे आदमी के बेटा, तोहर बेटा मरलो, ओकर स्वामी मरले, तू ई बात छै छिपे वाला? एके बात बुढ़िया के नहीं समझेबै। हेगे, बुझली कि बुझा देबो आय? बेटा, एना नहीं बोलो जेना तू बात करे छो। कहे चना नहीं बोलो। हेगे, आगू के क्रियाक्रम करभी कि नहीं करभी से कह। मरर जी। हाँ। हे हो तो हरे जे घर में मरार जी, बेटिया हो हुआ हो भैता। उ सबके घर में छै, ककरा घर में नहीं छै? है तुम्हारा रजी हो पोपी हो पुराना नागार में। बानने धई राजा के पहिया, कॉपी में के बनबे के करी है। धैरज मान, धैरज। मरर जी, ई काम नीक नहीं कर लो मरर जी। किया के मैया, किया के माता जी, बाने मैया के दिल में धरा जन होया, किया हो राम। काम निक नहीं कर हो बेटा। एगे नीक के कोन काम छै एमे? अगर ककरो तू जाके बोल दो कि तोहर घर वाला मर गेलो, शायद तोरा बेटा ओहिठिना से नहीं बाहर होय ले देतो। एगे तोहर बेटा मरलो, ओकर स्वामी मरले। तू केना डायरेक्टे कह देलू कि तोहर घर वाला मर गेलो दुल्हन? तऽ नहि कहबै? आब कह एगे बुढ़िया, कोई मर जाय छै तो ओकरा कै दिन छुपा के राखबी? एक दिन, 2 दिन? बेटा, सच्चाई तो सब जाइए नहीं जेते का। जाने ले जाने या बाबू, लेकिन लेट से जाने छै। एना डायरेक्ट कह देलो हमर पुतोह बीमार भए गेलै, इलाज करा देबो। कि हमे इलाज कर देबो? एहि तरीका से बात नहीं करी हो बेटा फेर। तऽ ठीक छै, जल्दी कर। अब की करबी? अब तऽ काम क्रिया करैये पड़तो। तू हमरा पुतोह के देखलो? नहि, पुतोह के तऽ नहि देखलियो। ठीक छै मरर जी, देख ले पुतोह के गेनन की। की? एक बेर दुल्हन के मरर बाबा के दिखा दही। हे के बड़की माँ। हाँ। 12 बरिस से पोपीपुर के लोग देखलकै दुल्हन के। एगे जय पतार बात नहीं कर, तोरा जे कहै छौ से कर। कही ना, हाँ। हाँ, बोल ले। आइ तोरे देखा दै छियौ। सुनो एकर गप, हमरा की देखते गे? हम दुल्हन छै गे। ओ दुल्हन के। दुल्हन के दिखा दही। मरर जी। हाँ। देखलो पुतोह के? हाँ, पुतोह तऽ देखलियो बड़की माँ, बड़ा बढ़िया छै। एगो बकरी भागले, तोर बकरी छौ गे? हे हो मरर जी। हाँ। बेटा, पुतोह छै ने ठीक? हाँ, पुतोह तऽ बहुत बड़ा बढ़िया छै। ठीक छै मरर जी। अच्छा, ठीक छै। की गे, भूल गेली? आब हे कोढ़िया के गप सुन, कित छै रे? ए गे, केना जलमली रहे के गाड़ी दे के शुरू करै छी? शुरू करै छी, तू कहै छी भूल गेली, भूल गेली। बाबा उल्टे जन्मले रहे। कथी भूल गेलियै रे? केना जलमले रहे? तू केना जनली गे? हमे लालटेम लए के खड़ा रहिए। ए रे, तू या ई छौड़ी जे गाम में रहते ने, ओहि गाम में आगि लगा देते। हमरा कहे के मतलब भेलो जे भूल गेली, सबटा सठा देली। ए रे, एते टा के तार जकाँ बनि गेलियै, नहि जानै छी सठे वाला चीज छियै? आब ले, कोई ककरो जे कोनो चीज दै छै खाय खाय पिए ले तऽ खाय छै तऽ सठि जाइ छै, तऽ देखली तऽ सठि गेलै। हे रे बाबू, खाय वाला चीज नहि छियै बेटा जे सठि जेतै। तऽ देखै वाला चीज छै बेटा, नहि सठै छै बाबू। अच्छा, तऽ हमरा कहाँ देखली गे? क्या एते गोरे देखलकै, तोहर आँखि मुनल रहो? कह का एते गोरे बुड़बक रहे। हमरा जब तक कहबी ने, भोज पर भी तू नेता देबी तबे ने वो खाय ले। हमरा कहबी देखै ले तब देखबो। ई छौड़ा जे छै ने, अच्छा, तहू देख ले गे ननकी। हाँ। एहि छौड़ो के देखा दे। हाँ, तऽ ठीके छै। टका यार के बात करबी तऽ कर सकै छी अभिये। टका ले ली, लाभ ली है? टका। और दुल्हन जे रुक गए, अखन नहीं देखा। ठीके कहलकै छोड़ा। हे रे, टका लाभ ली है? देखा दिया। नहीं गे, एकरा कनिया देखे के शौक छै तऽ टका लाबतै ने। ए गे बड़की माय, टका का छोड़, तोरा कलिया ले की ला के लियो, कहियो? की ला के ली रे? 12 भरी के पायल कान रे के। बढ़िया, तोरा तऽ अपना पालल छेबे ने करलो डेरा बाली करी, आ हमरा पुतोह के पायल दै छी रे। हे गे, तू नहीं जाने छी, हमरा कन्या के 25 भरी के पायल छै, 2 तोला के सोना छै, आय? देखलियो ओहिना ओहिनी छुछे पैर न छमर छमर करने फिरे रहो। तोरो के डेरा चलाबै छौ का? नहीं, हमरा डेरा नहीं जाइ छौ, हमरा डेरा में हुलकै छै। ओ सब तऽ जवान जहान छै, चले वाला छै, आ तू बूढ़ छी। बुढ़िया पर हम की लए के लियो, पुछली? तू हमरा लए की लए के अभी रे? तोरा लए हम लए के लियो नकमुन्नी। सुनै छौ ने, सुनै छौ ने कोढ़िया के गप? ए रे, तू लोग नहीं छी रे? तोरा शौक नहि छौ पीने के? लिपस्टिक देखल, लिपस्टिक। ए गे। ए गे। ए ने, सुना ने, तोरा बड़का बा नथुनिया दे नहिए छौ तऽ तू ओकर नथुनिया की करबी लए के? ठीक छै, देखा दैयो छौड़ा के। बाप रे बाप, तोहर पुतो तऽ जुग में बूढ़ कर देलको। देखला, एहि दुआरे एकरा नहीं देखाबै रहियै। ई कोढ़िया भरि गाम हल्ला करे, हल्ला कर दे, हो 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 मचे नहीं फुर्ती। हाँ गे। बाप रे बाप, कते से लाभली, कोन नदी से छाँकि के लाभली? अरे ई छाके वाला चीज रे। कहलिए कोन गाम? अरे बाप रे, एक अकेले गेली रे। बा बड़ सुंदर छौ बाप रे। ना तोहर दादो रहू संग में। हमर दादा गेलो रहे तब ने हम कहै छियै एते बढ़िया दुल्हन केना चलि एलै। हे गे बड़की माय। हाँ। बाप रे, सब चीज ठीके छौ तोहर कनिया के, लेकिन हे गे हमरा तऽ लागै छौ तोहर कनिया के आँखि नहि फुटलो ये। आब रे कोढ़िया, हे रे सुनलो ने हो केहन बात बोललकै ई? हे हो बा, ऐ सबका पूछी आँखि मुल्ले रहे, आँखि नहि फुटलो ये के? आँखि नहि फुटले हे रे, तू कहियो नहि देखलियै लड़की जलाने के नहि देखलियै? हे हो बाप, देखलियै तऽ सबक एक खुल्ला रहे तऽ उ फुटल रहे, तोहर कनिया के नहि फुटलो। हे रे आ जान ले बेटा। कथी? कि कोई नव नौतन दुल्हन के कोई देखे ले जाइ छै हाँ। तऽ दुल्हन आँखि बंद कर ले छै बेटा। अच्छा, तब हम कहे रहियै एबे कान में की नहि कहै छै सुनी। माँ जी। हाँ दुल्हन। आब स्वामी के याद बर्दाश्त नहीं जेते। ठीक छै दुल्हन, जा तू आराम करियो। मयंक बिहारी। जा तू आराम करियो गेनन की। हाँ। हे गेले ले जो दुल्हन के कोठी पर गोली होते खिला दिहो बेटी, कनी आराम करा दिहो। लेने जो, लेने जो, चुपचाप लेने जो। जल्दी जो। जा क्यों नहीं तो यथी पिया। ए जो ने लेने तू। जो ने। एक बड़की माय। हाँ। से तोरा कनिया के एते एते की भए गेलौ के भेज देली गे? हे रे ई मरर जी जह पतार बात बोल गेले ये। से की भेलौ? बीमार भए गेले दुल्हन। बीमार भए गेलौ? हाँ। तऽ हमरा से नहि संपर्क करबी गे, डॉक्टर हमे छियै, हमरा से दवाई लेबी तब ने ठीक हेतौ। ते कोढ़िया तू कहिया डॉक्टर भेलही ये? ए गे हमर दवाई जे खेलकै उ ठीक भए गेलै, कथी लए कहियो उ बीमार पड़तै? राम नाम। से हे रे तू हमरा कनिया करे ले लिहियो। ए देखो हमर देखी कोन कोन दवाई चलै छै, एंटीबायोटिक, पैरासिटामोल, जेनामिन, उड़िया, फेराडोन, सबके मिला के। सुनलो ने? सुनी ने। डॉक्टर छियै। सबके मिला के पीस के आधा कनिया के पिया दिहे, आधा तू पी लिहे। अरे किछ मकई रे जो में फेराडोन देबै। पैरासिटामोल दे के पिला दिहे तऽ ठीक नहि भए जेतौ? हाँ कोढ़िया ना तो एहन डॉक्टर तोरा सनक डॉक्टर बहुते छै गाम में। अच्छा तऽ चल ऐसा गप के छोड़, जब छोट मन खराब रहल नहीं ने गलत मन कर गे बड़की में। हाँ। हे गे भोज बात करबी कि नहीं करबी से कह। बेटा जब पोखरीपुर नंदग्राम के सर समाज सब मिल के एक बनल छी तो भोज तो हमरा करे पड़तै। हे गे बड़की माँ। हाँ। आइ भरल सभा में कह दही क्या साँझ भोज करबी? बेटा हमरा क्यों गार्जियन नहीं है बाबू, लेकिन 3 साँझ भोज जरूर कह देबो बेटा। 3 साँझ भोज दे देबी? हाँ बाबू। अरे बा हिम्मतगर छै बुढ़िया। हे गे बड़की माँ। हाँ। जब एते बात कह देली तो भरल सभा में इहो कह दही कि कथी कथी के भोज करबी। बेटा पहिलुका दिन बेटा दालि भात तरकारी देबो। अच्छा दोसर साँझ? आ दोसर साँझ में बेटा घूम घुमौआ। घूम घुमौआ केकरा कहै छै? या ने कहै छौ गाम गाम खाइ छी पता नहीं लागै छौ। ओहे घुमा घुमा के बनबै छै गे? हाँ रे। अरे वाह, जिलेबी जिलेबी के गे? हाँ हाँ जिलेबी के भोज एना करबो। कोन जिलेबी के भोज करबी पूरी के? आ तेसर साँझ? आ तेसर साँझ में बेटा उजरा या करिया कर देबो गोले गोल। ई बुढ़िया सब चीज घुमा घुमा बोलै छै। कच्चा पक्का गे? हाँ रे हाँ। एक के जे कच्चा पक्का के भोज करे ले। हाँ ठीक छै, कच्चे पक्का के भोज कर देबो। वाह भोज बड़ा सुंदर के नाम बतैली, मेनू ठीक छौ। एगो बात हमरो मानबी? हाँ बोल ने। ना नहीं कहबो हम नहीं मानबो, हम जा छियो। नहीं नहीं सुन नहीं कह ने। अरे नहीं कहबो हम चल देले, चल। कहै छौ बोल। हम नहीं बोलबो। ए रे बोल ने। बोल दियो। हाँ बोल ने। बोल दियो। हे गे बड़की माँ। हाँ। नहीं के हमरा नहीं लागे छौ तू बात मानभी। तू बोल ले, जब एते बात गछा लेलिए तो एगो बात तोरो रह जेतो बेटा। जाय दिन दाल भात तरकारी के भोज करबी ओइ दिन पापड़ तभी ने। हाँ बाबू। हे गे बड़की में पापड़ के तोड़िहे ने। ठीक छे बेटा, नहीं तोड़बो पापड़ के। आय पापड़ के सोसे सोसे रह दिया। आय फरसाही के जे बाबू भैया माँ बन सकते, बाप रे बड़की माय के भोज में त कफर चलले, आधा खेते आधा खोछा में ले जेते, आय ढाल चल जेते। ठीक छे, ठीक छे बेटा, जरूर कह देबो सो सो आ सो। सुनी, आ जे नहीं एलै आ देखै लए ओकरा आधको पापड़ पाफत कए दिया, देनाइए नहि छै। ठीके छे बेटा। हाँ, हम कै दिन में चलि अयबो, जल्दी कह। आके पचमा रोज चली हो बाबू। चल बाओ। हाँ। आय मुँह धोने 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 हम तोरे दुआर पर आबि रहल छी। ठीक छे बेटा, जल्दी जो व्यवस्था कर। हे श्रोता समाज, आई गोपीपुर नंदग्राम के मरण जी जोर जबरदस्ती हमरा से भोज गछा लेलकै ये, से नहीं तो घर के गहिल बाबा धर्मराज के साखी राखै छी कि हे मालिक, अगर तोरा में सतिया है तो 5 रोज से पहले हमर बेटा घर के भेज दिहो। आके तोहरे सो मैरा के कही घर के देवी जागा ब्रह्मा भवानी गे। रही माता जी के बेटा के पारसा आहो। सहाय। तोहरे सो मरकन माता जी, ओ जहाँ में गछ में गलिया किया है भवानी। बोलो किया है भवानी है यात्रा की आनंद भवानी बुढ़िया के ऊपर घोड़ा किया हो रहा। किया हो राम हो। बाबूजी। माता रानी, माता चरण, माता के ऊपर हो राम। माता रानी, माता करिया बाबा, बेटा के हो ऊपर हो राम। किया हो बाबू। आहो रात्रि माता करिया बेटा के हो हुआ आराधे घोरा। माता रात्रि माता करिया परमो हमरो ऊपर आराधे घोरा। Hello hello check hello hello check hello Alakh Niranjan Gorakhnath की जय हो। अलख निरंजन। और ये आप हैं पुरस्कार कर चलेंगे, आप हैं बमम कुमार जो कि स्थानीय निवासी फोरसाई के रहने वाले हैं, उनके तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 21 रुपए का पुरस्कार आया है। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के मार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। चलू आइ बड़ा खुशी के बात छै, आज सरस्वती भी पूजा छियै, अहाँके आगू। गाममे सम्मेलन भी भए रहल छै। एहन शुभ अवसर माता के कृपा भेलै कि अहाँ के गाँव में, हमरा गाँव में पूजा होइ छै। हम अपन कलाकारी अहाँके गाँव में देखबै ले एलियै यऽ। जे टूटी फूटी हेतै, अपन बच्चा समझ के माफ कए देबै, एहि खातिर कि हमरा के कोनो बड़का कलाकार नहीं छियै। राजू पनियार मुलगियान जी और हमारे सुशील भाई यूट्यूब के माध्यम से आपको प्रोग्राम दिखाएंगे, इसलिए कि जो कलाकार जैसा है, अपना अपना रोल लेकर के वैसा वैसा आता है। सबसे पहले माँ सरस्वती का सब इस दुनिया में भाई और माता बहनों सभी जो उसके लिए पूजा उसके मानते हैं, विद्या का देवी होते हैं। उसके मति पे जो एक बार चढ़ जाता है, वो सात गंगा एक बार में पार कर जाता है। इसलिए हम माता के नाम पे अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो, जय हो। चलू, अहाँ सबके एगो सरस्वती माता के वंदना हो जेतै या बुझियो भक्ति, एहि के साथ साथ सब गोरे अहाँ के सीन देखायब। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। आने सीमा की उड़ती है धूल, हंसने सीमा की खिलती है फूल, बड़ी शक्तिशाली है माँ सरस्वती, बड़ी ही दयालु है माँ सरस्वती। ओ माँ तेरे हम सब तो है आए दुआरी, ओ माँ तेरे हम सब तो है आए दुआरी, काला जोड़ के मिनती छे, काला जोड़ के मिनती छे, सरवन पनियार के माँ कोटि नमन, शारदे मैया के माँ कोटि नमन। हमारे नाल से संगत कर रहे हैं बिजली बिहारी जी, जो मधेपुरा जिला का कपड़ा टोल कंडीपार ग्राम मुरलीगंज का है, जो हमारे करताल पे संगत कर रहे हैं वो अशोक बाबू, कपड़ा टोल कंडीपार मुरलीगंज का, जो झाल पे संगत कर रहे हैं सरवन कुमार टू। मेरा नाम सरवन कुमार वन है, इसका नाम सरवन कुमार टू, जो झाल से संघर्ष कर रहे हैं। आप लोग के सामने में हमारे सुशील परियार यूट्यूब का चैनल, आप लोग का कलाकार खुद मास्टर खुद गायक है। हम सब राजू मुलगियान जी के ओर से इस गांव में आए हुए हैं। इस गांव को हम लोग कोटि कोटि नमन करते हैं कि ऐसा गांव कभी नहीं देखे थे। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। हेलो हेलो, जो हमारे बच्चा कलश उठाया है, जो अभी तक नमक नहीं खाया है, सभी बच्चा से निवेदन है कि मंडप के आगू आवे, होम का कार्यक्रम होगा। पंडित जी आ चुका है। चलिए मेला मालिक सुजीत यादव, आप दोनों पति पत्नी मंडप में आवे। जो भी हमारे बच्चा है, जो अभी तक नमक नहीं खाया है, मंडप के आगू आवे, होम का कार्यक्रम होगा। अलग निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जय हो, जय हो। चलो। हरे सो मरका हो गुरुजी जोगिया थोड़ा सा वापस दीजिए। रगिया हो बनलो।